मुक़्तदी सबे असरा जे दूल्हा जे पोया मुक़्तदी थियो आ इन शहंशाह जो मुक़्तदी जेको हिक ॾींहं जो झूले ते बीह करे समझी सके तो मां अल्लाह जो नबी आया अल्लाह मूंखे किताब अता कंदो जे नबूवत जो ताज पातो हूंदो आमना जे लाल खे कीअं न ख़बर हूंदी सुभान अल्लाह अल्लाहु अकबर या रसूल अल्लाह तहकीक हक चार यार या अली सरकार की आमद मरहबा की आमद मरहबा की आमद मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा अब सखावत ॿिनि क़िस्म जी हूंदी आहे हिकु हूंदी आहे माल जी महांगाई ज़्यादा आहे खीसे ते हथ रखो सस्तो ज़मानो आहे महबूब जी मीलाद वेही करे चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह मदीने वाले साईं जनाब अल्लाह केतरे सालन ताणी उनखे ख़बर न हुई हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास तफसीर बिन अब्बास में फरमाइन था महबूब अली इस्लाम दुनिया में आया अची करे सजदो कयो सजदे में चयो रब्बे हबली मग़फ़िरत उम्मती सुभान अल्लाह महबूब उम्मत ना दुआ के कंहिंजे ना चओ वो महबूब अली इस्लाम जे जनाब अल्लाह बचपन का वठी पैदा थी ते तोखे याद कयो केॾो खुश नसीब ऐं कहिड़ा तुंहिंजा भाग कजन खुदा जो कसम आहे जेको मदीने वारो साईं तोखे जनाब अल्लाह बचपन का वठी करे जवानी में तो तोखे भी याद करे मक्के जी घिटिन में तोखे भी याद करे मस्जिद मदीना तैयबा जी गलिन में तोखे भी याद करे गारे हेरा में तोखे भी याद करे गारे सजदा में तोखे भी याद करे गारे सजदा जोर में तोखे भी याद करे महबूब यारन में तब तोखे तो याद करे महबूब यारन में तब तोखे तो याद करे महशर के मैदान में भी तोखे याद कंदो बल्कि पूछो उन सहाबी रसूलन का वो सहाबी सबोरा फरमाइन था नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो जदे विसाल ज़ाहिरी थियो तवज्जो मदीने वाले साईं जो जदे विसाल ज़ाहिरी थियो महबूब अली सलातो वस्सलाम के असा लहद में लाइन लगा के जदे कब्र अनवर में मदीने वाले साईं के लाइन लगा सी महबूब अली सलातो वस्सलाम जो मुबारक चपड़ा हिली रहा सुभान अल्लाह चवने उर्दू में तकरीर शुरू करें चलो सुभान अल्लाह जिंदगी में ॿियो चकर आऊं सिंधी में खिताब कयां मूंखे ईंदो न आहे भई अल्लाह वारनि जी महिरबानी चओ सुभान अल्लाह जंहिंखे कश्मीर वारे साईं जो फैज़ मिलियो हुजे सुभान अल्लाह आयल कश्मीर का मेहमान केॾा खुश नसीब आयो के कश्मीर का आया के किथां आया ये सब महबूब अली सलातो वस्सलाम जी मीलाद में आया वो मीलाद वारो आका अली सलातो वस्सलाम जॾहिं लहद में लाइन लगा असहाबी सगोरा जे अंदर महबूब अली सलातो वस्सलाम जा मुबारक चपड़ा हिली रहा हा असहाबी रसूल चवे थो त मूंखे आवाज़ न आई मां पंहिंजा कन महबूब जे चपड़नि ते रखिया अल्लाह जी ज़ात जो कसम आहे महबूब अली सलातो वस्सलाम लहद में बींदे महिल बि चवंदा रब्बे हबली मग़फ़िरत उम्मती वो महबूब अली सलातो वस्सलाम मदीने वारो साईं मीलाद वारो आका के 8 साल मुबारक जिंदगी जेको तोखे न भुलिजे सुभान अल्लाह तोखे न भुलियो हुजे एतिरी दुआ मां बड़े वसूल सां थो चवां मां चैलेंज सां थो चवां उलमा खां पुछो के 8 साल जी मुबारक जिंदगी में मदीने वाले साईं जेतिरो अमान दिला असां दिला दुआ कई आहे एतिरी दुआ त पंहिंजे औलाद लाइ न कई आहे सुभान अल्लाह तो मदीने वारो साईं एॾी दुआऊं करे ऐं जनाब आला महबूब अली सलातो वस्सलाम जॾहिं ॾिहाड़ा कया ऐं तुंहिंजे असहाबिन कोन मल्हायो आहे सहाबिन किथे कयो आहे ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे इहो सुवाल न आहे असहाबिन किथे मीलाद कयो आहे तो हिकु सहाबी रसूल जो नालो ॿुधा जे मदीने वारे घोट मदीने वारे मीर जो ज़िक्र न कयो हुजे सुभान अल्लाह ये मैं नहीं कहता कहो सुभान अल्लाह ये मैं नहीं कहता मौलाना अशरफ अली थानवी उलमाए देवबंद के बहुत बड़े हकीम उलमा से नाराजगी कोई नहीं फिरका वाले तो हम लानत भेजते हैं लेकिन जो तुमने किताबों में लिखा वो तो पढ़ के सुना सकते हैं उसने मीलाद पर किताबें लिखी तीन कितनी एक का नाम ही मीलाद नबी है एक का नाम है नशरती फी ज़िक्र नबीउल हबीब मीलाद नबी किताब में 3 जगह पर पूछा मौलाना अशरफ अली थानवी से मौलवी साहब ॿुधाए त सही भला मीलाद छाखे चइबो आहे पर फरमाईंदा जनाब अल्लाह मीलाद जी ॻाल्हियूं त पुछो उन्हनि जहिड़ा फरमाईंदा असां जहिड़ा हुन चयो उहो चए थो त 3 जाइन ते जिते महबूब अली सलातो वस्सलाम मदीने वारे साईं जो ज़िक्र थिए उनखे मीलाद चइबो आहे सुभान अल्लाह इनखे छा चइबो आहे मीलाद चइबो सभु चओ मीलाद चइबो आहे महबूब अली सलाम जो ज़िक्र करणु गुनाह सुभान अल्लाह न महबूब अली इस्लाम आया भी 12 को है गया भी 12 को है असहाबी रसूल को रो रो के हाल बेहाल हो गए अब कैसे मुसलमानों 12 का दिन आता है तुम खुशियां मना रहे हो मैंने कहा मुल्ला जी दिल पे हाथ रख कलमा भी तूने नबी का पढ़ा
میلاد والے آقا پر تو انگلیاں اٹھا رہا، پہلے بتا تو صحیح اصحاب رسول کا تھا وہ زمانہ جب صحابہ رسول جناب اللہ رونے لگے تھے کیونکہ ظاہری مدینے والے آقا اسلام آئے اور ظاہری پردہ فرمایا۔ پر یہ تو بتا کیا ہر سال اصحاب رسول غم کا کوئی اہتمام کرتے تھے؟ کہا نہیں، وہ ایک سال تھا۔ میں نے کہا وہ جناب اللہ انہوں نے ظاہری دیکھا ہے، 63 سال کی مبارک زندگی گزاری ہے اور ظاہری پردہ فرمایا، اصحاب رسول روتے رہے، ان کی خوشیوں پر غم غالب آ گیا، لیکن ہم نے نہ آتا ظاہری دیکھا ہے نہ جاتا وہ دیکھا ہے۔ روحانی زمانہ محبوب کا ہے، ہر دور نبی کا ہے، ہر زمانہ نبی کا ہے، تو ہر دور میں ہر زمانے میں محبوب کا چرچا ہوتا رہا ہے، ہوتا رہے گا، اور قیامت تک محبوب کا چرچا ہوتا رہے گا۔ اصحاب رسول نے ذکر رسول کیا ہے کہ نہیں کیا ہے؟ یہ تو آپ سے بات پوچھنا چاہتا ہوں، بتاؤ یہ جو محبوب علیہ السلام 12 ربیع الاول کو آئے، یہ معجزات ہوئے، یہ کمالات ہوئے، اللہ کی مہربانیاں ہوئی، یہ بتایا کس نے؟ سبحان اللہ، بولو یار، صحابہ نے بتایا، کس نے بتایا؟ بولو، صحابہ نے بتایا، صحابہ نے بتایا تابعین کو، تو صحابہ سے میلاد ثابت۔ سبحان اللہ، بولو سبحان اللہ یار، صحابہ نے بتایا تابعین کو، صحابہ سے ثابت، تابعین نے بتایا تبع تابعین کو، تابعین سے ثابت، تبع تابعین نے بتایا غوثوں کو، تو غوثوں کو ثابت، انہوں نے بتایا ابدالوں کو، ابدالوں سے ثابت۔ سبحان اللہ، اولیاء کو بتایا، اور قیامت تک یہ جناب اللہ بتاتے رہیں گے، یہ سب سے میلاد ثابت ہے۔ تو ایک جابر رسول کی بات کرتا ہے، نبی کریم علیہ السلام، سبحان اللہ، امام قرطبی حدیث کو نقل کرتے ہیں، آپ فرماتے ہیں اس کی راویہ حضرت عائشہ صدیقہ ہے۔ سبحان اللہ، وہ اولاد کسی کی مانے نہ مانے اپنی ماں کی مانتا ہے۔ سبحان اللہ، تو بڑا عائشہ کے نعرے لگانے والا ہے، بڑا دم بھرنے والا ہے، وہ میری تیری اماں روحانی حضرت عائشہ صدیقہ، محبوبہ خدا حضرت ابوبکر صدیق، نقشبندی سلسلے کے مورے سے آدم کے بابا جان کی بیٹی فرماتی ہے ایک دن میرے بابا ابوبکر صدیق بھی گھر میں ہے۔ میلاد والا آقا بھی موجود ہے۔ ابوبکر صدیق اپنی پیدائش کا تذکرہ بتانے لگا، سرکار سننے لگے، سرکار نے فرمایا میں بتاتا ہوں تم سنو۔ حضرت سرکار اسلام نے اپنی میلاد کا ذکر، اپنی ولادت کا ذکر، اپنے مولد کا ذکر سرکار نے بتایا۔ حضرت ابوبکر صدیق رضی اللہ تعالیٰ نے سنا، تبھی میں نے آتی آپ کو ادھر بٹھانے کے لیے کہا تھا کہ جناب اللہ میلاد بیان کرنا یہ میلاد والے آقا کی سنت ہے، سننا ابوبکر صدیق کی سنت ہے۔ اور سرکار علیہ السلام کا تذکرہ کیوں نہ کرے، سرکار کا چرچا کیوں نہ کرے؟ قرآن کریم میں اللہ نے کل آیتیں 6666 آیت، سبحان اللہ، اس میں بھی اختلاف ہے، چلو مختصر 6666 یا 65 64 جتنی بھی ہے، جتنی قرآن کریم کی آیات ہے، اس میں اللہ رب العالمین نے 500 قرآن کریم کی آیت، کتنی؟ 500، کتنی؟ 500 قرآن کریم کی آیات اللہ کے احکامات پر مشتمل ہے، جس میں نماز ہے، روزہ ہے، حج ہے، زکوٰۃ ہے، خیرات ہے، صدقہ ہے، تیمم ہے، سب کا حکم ہے، اللہ کی توحید کا، اللہ کی وحدانیت کا حکم ہے۔ باقی 6666 آیتوں میں اللہ نے محبوب کا ذکر خیر فرمایا ہے۔ سبحان اللہ، یہ کئی عجیب مان ہوئے، چلے دسو کرے محبوب جو ذکر دا کرو، چلے دیکھو مدینے والے سائیں جو ذکر دا کرو، تاہم توحید کون ہے؟ کیا خیال ہے؟ آپ توحید ہی نہیں ہو، جب دیکھو نبی کا ذکر کرتے ہو، نعتیں دیکھو تو نبی کی ہے، ذکر دیکھو تو نبی کا ہے، میلاد دیکھو تو نبی کا ہے، ہو 11ویں ذکر نبی کا ہے، سبحان اللہ، کبھی ان کی اولادوں کے ذکر کر رہے ہو، کبھی اصحاب کا ذکر کر رہے ہو، تم میں توحید نہیں ہے۔ میں نے کہا اللہ کی ذات کی قسم ہے ہم سے بڑا کوئی توحید ہی نہیں ہے۔ سبحان اللہ، وہ کیسے؟ میں نے کہا ایک بات بتا، ہم نے جناب اللہ ختم نبوت کے پہرے دار ہے، یہ جتنے بھی غازی ہیں، یہ جتنے بھی جناب علامہ سیما کو اٹھا کے دیکھے، غازی ملک ممتاز